ज्यापु समाज यलया ज्येष्ठ नागरिक आनन्द निकेतन भवन दयेकेत जग्गा लिसें धिबा दान बियादीम्ह मदुम्ह अष्टमान महर्जनया निक्वःगु लुमन्ति सभा जूगु दु। ज्यापु समाज यलया नायः तीर्थलाल महर्जनया नायःसुइ आनन्द निकेतन भवन बागरय् लुमन्ति सभा ज्याझ्वः जूगु खः। तर चाहिँ मतलब वय्कःयात भवन दयेकेगु विषयलय् तयाः चाहिँ तसकं याकनं दय्काः याकनं चाहिँ मतलब मुक्ति धकाः चाहिँ मतलब वय्कःयागु सोच खः। आः चाहिँ वय्कःया सोचत चाहिँ झीसं चाहिँ परिवर्तन यानाः समाजं ज्या यायेबलय् चाहिँ अन्तर्राष्ट्रिय ख्यलय्, मतलब राज्यया ख्यलय् जक मखु, अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् तक नं चाहिँ झीसं चाहिँ थ्व भवनया चाहिँ थ्व उल्लेखनीय चाहिँ उदाहरण जुइमाः। चाहिँ झी समाजया सोच कथं अन्तर्राष्ट्रिय स्तरीय चाहिँ मतलब भवन दयेकेगु अनुसार चाहिँ झीसं चाहिँ लुमन्ति सभाया ज्याझ्वलय् ज्यापु समाजया पुलांपिं नायःपिं लिसें संरक्षण समितिया कजिपिं ज्यासना पुचः, पदेन दुजः, पूर्व सल्लाहकार लगायतया व्यक्तित्वतय्गु उपस्थिति दुगु खः।